ओला से गाड़ी बुक करके पहुंच गलियो पटना के मरीन ड्राइव। आ गलियो मरीन ड्राइव पटना, गंगा घाट के किनारे है। अब दिखाबो यहाँ अगल बगल खूबसूरती कुछ ही पल में कि की यहाँ खूबसूरती है और हम की करे वाला ही। सबसे पहले मरीन ड्राइव पर गंगा के किनारे आनंद ले लियो, गंगा किनारे टहल लियो। ओकर बाद बोटिंग के आनंद ले लियो। तू सब भी आके बोटिंग के आनंद यहाँ ले हो। सबसे पहले चाय के दुकान, कुल्हड़ वाला चाय, जहाँ देख लो कैसे बन रहे चाहिए। एकदम बहुत सोना सोना चाय के आनंद ले लियो। नाम बहुत सुना लियो, लेकिन यहाँ आइलियो हम पहली बार। बहुत भीड़ भाड़ हलो। सब मिलके एकदम नया डिश कुरकुरे मोमोज के स्वाद चखलियो। बेटा बेटी के इच्छा पर बबल टी और शोरमा के स्वाद चखलियो। एक बाद अपन जन्नी के इच्छा के पूरा करेले आइसक्रीम के काउंटर पर गए। आइसक्रीम के काउंटर पर भारी थितिम्मा हलो एकदम। कभी धोखा, कभी की कर कर के कैसे कैसे ओला पोला के देखो एगो आइसक्रीम खिलाबो को पैसो ले को और ओलेबो पोलेबो करो को। देखो बेचारी कैसे ओला पोला रहले। अंत में देखो की करतो, कितना मेहनत से आइसक्रीम आ देतो। देखो, अभियो नहीं देते वो, अभी ओलेबे पोलेबे करते, इन्हें उन्हें करते। लेकिन हाँ, मनोरंजन खूब हो भाई। आइसक्रीमा में 100 रुपया ले, ओकर मजा एकदम बहुत है। तो और खाए वाला ज्यादा, देखे वाला के मजा आबो है। जकर पैसा होबे ओकरा ज्यादे। देखो, मुंह में लगा देलकै आइसक्रीम। अब की करबो? वहे नियम से देबे करो। अब देखो, ओकरा घुमा भी देते, चारों तरफ नचा भी दे एगो आइसक्रीम खातिर। अब आइसक्रीमा लेवे वाला के नाचे भी पड़ो है। चलो, अब आइसक्रीमो मिलते, देखो नहीं मिलते। देख लो, देखो कैसे ठग देलकै। चलो, कोई बात नहीं, लेकिन अंत में पैसा लेके तो आइसक्रीमा देबे करते। अब देखो, दे के विदा कर देलकै। मरीन ड्राइव पर निशानेबाजी के खेल में भी एकदम सटीक निशाना मरलियो। हम अपन जीवन में पहली बार कबाब के स्वाद चखलियो और बड़ी मुश्किल से हमर हलक के नीचे उतरलो कबाब। मैडम लेलथुन लिट्टी चोखा के आनंद। एकर बाद सब मोजितो के स्वाद चखलियो। अब की हलो, हमरा समझ में नहीं एलो। हमरा तो नींबू पानी ऐसा लगलो, लेकिन स्वाद बड़ी अच्छा हलो। मरीन ड्राइव के मेला में बुतरू बाल के लिए घोड़ा के व्यवस्था हलो और गाड़ी के भी। एकदम पूरा गाड़ी पर बुतरू सब आनंद ले रहे और बड़कन के लिए 3D सिनेमा। अंत में